ओती संगी में आप सब झन के स्वागत हे। मोर संगे, का नाम हे तोर गा? वलकरन साहू, सिलघट। वलकरन साहू जी, अउ सिलघट ले आए हस। हाँ। मोला त ये बता दे भाई, सब तो परेतिन के बारे में पूरा बता न विस्तार से, कैसे रहिथे, का करथे, कहाँ रहिथे, कैसे करथे। परेतिन ह का होथे? हाँ। सेवरिहा जेन महिला रहिथे, हाँ। ओमा जेन खतम हो जाथे। छेवारी में? हाँ। हाँ। तेन मन बनथे परेतिन। अरे बाप रे। अउ ये परेतिन मन ला का हे, बने बने बइगा मन कैद करके रखथे। अच्छा। अउ परेतिन के द्वारा ही ओकर मन के घर जेन भी जाही बिछराए बर ना, तो ओकरे द्वारा वो देखथे एक ठन। अच्छा। ओकर द्वारा दिखथे पूरा। हाँ, हाँ। ओकर घर में का हे, सामने में का हे, अगल बगल का हे, ऐसे। अउ ये हा डूमर के पेड़ अउ एक तो बोइर के पेड़, एमा बसेरा करथे। अच्छा। हाँ, अउ एकर भी रूप, कई ठो रूप बना लेथे मन। अच्छा। हाँ, जैसे धूप गर्मी में हेबे त कभी वहाँ इसने गोबर बिनत तैसे ढंग के। अच्छा। हाँ। अउ इच्छाधारी हे। हाँ, इच्छाधारी ये है। हाँ। कोई लड़का मन ला या कोई जवान पुरुष ला भी परेतिन अपन कैद कर लेथे। अरे बाप रे। अउ अपने हिसाब से ओला चलाथे। हाँ। वो जैसे कही जेती लेगही, जिहाँ लेगही, हाँ। तिहाँ पूरा जाथे। अच्छा। अउ खाए पिए के कोई ठिकाना नहीं रहा। अच्छा। एक से एक खाना पीना। अरे वाह। हाँ। कोनो रुका रहिस का तुम्हर गाँव के? हमर इहाँ भिंभोरी में एक झन दीपक साहू। लुका देथे कहिथे, उही हे ना? लुका दे रहिस ओला शादी बखत, जब बारात जाना रहिस तेकर पहिली रात में। अरे बाप रे। पूरा लुका दिस, ओला लेग गे कहाँ, कोई ठिकाना नहीं, तो ओला पहुँचइस हे तरपोंगी में। अच्छा। पुलिस केस भी होय रहिस हे। हाँ। हाँ। अउ का का करथे तहाँ ले? खाना पीना दिही अउ? खाना पीना दिही, अउ शाम के ऐसे बाजार हाट में जेन सनसना, सनसन, सनसन चलथे ना एकदम, एकदम आवाज भारी चलथे। हाँ, हाँ, हाँ। तो ऐसे लगथे कि जना मना कहीं आगे एकदम गुंजगिन, गुंजगिन करथे। हाँ। ओमा समाए रहिथे वहाँ। अरे बाप रे। बाजार में। हाँ। हाँ। अउ जेन ला कैद कर रहिथे ना, तेन ला लइका पकड़ाथे अपन नानचुक छोटे से जेन अच्छा। लइका, हाँ, लइका भी ओकर मन के रहिथे। हाँ। अउ उही वो जेन कैद करिथे तेन लइका उही ल खिलाथे। अच्छा। हाँ। हाँ, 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 हाँ। हाँ। अउ लइका सेंकत पाए जाथे कहिथे नरवा उरवा, डूमर उमर के तीर में। हाँ, वो कैसे करथे एमन? पाए जाथे, एमन ह का हे, इसने एक दिन दोपहर में निकल जाथे, सुनसान जगह देखथे ना, हाँ। तो उही मेर अपन बैठ जाही मस्त, अउ लइका ल सेंकत रही, अउ बाल ला एकदम छरियाए रही। अरे बाप रे। हाँ। तैं देखे हस एकाध बार सपड़े? मैं तो देखे नहीं हूँ सर। लेकिन सुने हस पूरा बात सुने हूँ, अउ एला देखे हूँ दीपक साहू जेन, मतलब कैद करिस तेन ला। अच्छा। हाँ, परेतिन ला नहीं देखे वो बताइस हे। हाँ, वो हा बताइस हे, अउ एकर तो बड़े बड़े घर दुआर रहिथे कहिथे, वो सब चना मुर्रा का का लाथे कहिथे, जोन कैद कर। ये ह अक्सर वो बड़े बड़े खोंड़रा। हाँ? खोंड़रा जेन पेड़ के बहुत खोंड़रा पेड़ के खोंड़रा रहिथे ना? हाँ। पोंडा। हाँ। खोल कहिथे ओला। हाँ, हाँ, हाँ। ते मन में ज्यादा अच्छा रहिथे। बसेरा करथे। हाँ। बस सर, मैं अतके जानत हूँ। अब मैं अपन बात ला, वाणी ला इही में इही में विराम देथे। ये तो तैं भी बताए, तुम भैया परेतिन के बताए है। हाँ। रक्सा उक्सा के? रक्सा के बारे में भाई जी अउ एकर, अउ का जानत हस तैं? मैं अब कुछ नहीं जाना। ये परेतिन, बस अतके, हाँ। परेतिन विशेषज्ञ हस तैं, टोटल। हाँ, ये अउ डिलीवरी वाले मन ही मरथे, दूसर मन नहीं बनाय ना एला? हाँ, हाँ, हाँ। ओकर पूजा पाठ भी करथे भाई, तेकर बारे में थोड़ा बता ना। हमन चूरी पाठ जोन चढ़ाथे। हाँ। का करथे ओला? हाँ। एला ई भाई जी बताही, ज्यादा नहीं, चूरी पाठ जोन चढ़ाथे तेला बता दे, कैसे कैसे देखे होबे तैं। लइका मन रोथे तेला। हाँ, रोथे त एकर का हे? एमा चूड़ी पाठ पहिनाथे त चूड़ी पाठ हे भाई, नरियर हे, अगरबत्ती, एला चघाए से। अउ धुर्रा गोड़, धुर्रा गोड़ के एक मतलब ऐसे पैदल हाँ। अच्छा। करके ओला चघाही, हाँ। पाँव परही, त जेन भी घर में तोर हाँ। तकलीफ हे, हाँ। तेन ह दूर हो जाथे। अच्छा। हाँ। ये बढ़िया यार, तकलीफ घलोक दूर करथे। एला लइका चूरे लोग रोवाथे, तेन ला चुप करा दिही। हाँ। कुछ भी अगर जैसे घूमे गंवाए रहिथे। हाँ। हमर एक ठो बइला अच्छा गंवाए रहिस, हमन ल खोजत 15 दिन हो गे रहिस। अच्छा। एक झन बइगा जग गेन, वो किहिस हे, "तैं ह चुरेलिन दाई में नरियर अगरबत्ती हे, तैं चघा दे, रात में आ जाए।" किहिस, वाकई में रात में हमर बइला हमर गांव आ गे। अरे बाप रे। हाँ, ऐसे हवय। माने खोज के भेज दिस हो। हाँ, आ गे भाई। उही ला चुरेलिन किथे, उही ला परेतिन किथे। हाँ। अउ का किथे ओला? दुए ठन किथे। दुए ठो किथे ओला। चुरेरिन अउ परेतिन। हाँ। हैं? हाँ। हाँ। टिकली, फुंदरी, चूरी, इसे सब पहिनाथे लइका मन, मतलब कि। चुरेरिन ह देव माता म आ जाथे। अच्छा। परेतिन ह राक्षसी म आ जाथे। अरे, ये अच्छा बताया यार तैं। चुरेरिन माने देव माता हे। हाँ। अउ परेतिन माने प्रेतनी, प्रेतनी हो। प्रेतनी, राक्षसीन, ऐसे। अरे बाप रे, माने ये देव माता जोन हे, वो ह आदमी के भलाई करथे। हाँ, भलाई करथे। चुरेरिन ह। हाँ, अउ परेतिन ह ओला ये करथे। नुकसान पहुँचाथे। नुकसान पहुँचाथे। ये ठीक बताया तैं, ये बात तो पते नहीं रहिस हम लोग। बहुत बढ़िया यार।